दोस्तों आईपीएल 24 के 15 मैच में आरसीबी के खिलाफ 9 बॉल पर आउट भइल रहना देवदत्त पाडिक्कल। दोस्तों मैच के बाद भइल बड़वन खुलासा। दोस्तों आप भी जानल चाहतानी देवदत्त पाडिक्कल कैसे आउट भइल रहना, तो ये वीडियो के एक लाइक करके चैनल के सब्सक्राइब जरूर करी। दोस्तों जैसन कि आप सभी लोगन के पता बा, आईपीएल 2024 के आगाज हो चुकल बा, जेकर 15वां मुकाबला आरसीबी और लखनऊ सुपर जायंट्स के बीच में खेलल गईल, जिसमें आरसीबी टॉस जीत के पहले गेंदबाजी करे के फैसला लेलस और पहले बल्लेबाजी करे आयल लखनऊ सुपर जायंट्स के टीम के शुरुआत काफी ज्यादा धमाकेदार रहल। दोस्तों लखनऊ के ओपनर मिल के आरसीबी के गेंदबाजन के धज्जिया उड़ा देना और मार मार के बुरा हाल कर देना। दोस्तों लखनऊ सुपर जायंट्स की टीम कुल 20 ओवर में ठोक देहलस 5 विकेट के नुकसान पर 181 रन। दोस्तों लखनऊ सुपर जायंट्स के तरफ से बल्लेबाजी करे आयल रहना देवदत्त पाडिक्कल, वो केवल 6 रन के योगदान देना। लेकिन दोस्तों ऊपर बड़ा कंट्रोवर्सी होता, काहे कि देवदत्त पाडिक्कल जोन गेंदा पे आउट भइल रहना वो गेंदा 9 बॉल रहे, पर अंपायर उनके आउट दे देना। लेकिन दोस्तों लखनऊ सुपर जायंट्स फैंस के मानना ई बा कि वो गेंदा 9 बॉल ही रहल, वो अंपायर पर लगे के चाहिए 7 करोड़ रुपए के जुर्माना और 4 साल के प्रतिबंध। दोस्तों आप अपन राय नीचे कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर देव जा देवदत्त पाडिक्कल के बारे में। धन्यवाद।